नैनकी और जद बरसे पहल मनावां। थाने सबसे पहले मनावां। लड्डूवन का भोग लगावां। लड्डूवन का भोग लगावां। थाने सबसे पहले मनावां। थाने सबसे पहले मनावां। लड्डूवन का भोग लगावां। ओ लड्डूवन का भोग लगावां। म्हारी नैया ने पार लगाओ जी, म्हारा प्यारा रे विनायक आओ। म्हारी नैया पार लगाओ जी, म्हारा प्यारा रे गजानंद। हरि बोल। राधे। माँ पार्वती रा प्यारा। माँ पार्वती रा प्यारा। शिव जी रा राज दुलारा। ओ शिव जी रा राज दुलारा। म्हारी नैया पार लगाओ जी, म्हारा प्यारा रे गजानंद आओ। म्हारी नैया पार लगाओ जी, म्हारा प्यारा रे गजानंद आओ जी। म्हारा प्यारा रे विनायक आजो। म्हारा प्यारा रे विनायक आजो। म्हारा प्यारा रे गजानंद आजो। म्हारा प्यारा रे गजानंद आजो। म्हारा प्यारा रे विनायक आजो। म्हारा प्यारा रे गजानंद आजो। म्हारा प्यारा रे गजानंद आजो। म्हारा प्यारा रे गजानंद आजो। बोलिए गजानंद भगवान की जय हो। तो महाराज, परिवार वाला सब जणा गणेश जी ने पत्रिका लिख देवे। अब गणेश जी री पत्रिका तो हो जावे और श्रीरंग जी कवे कि अब म्हने यो बताओ कि सैनूं मोटो गणेश कुण है? तो बठे एक भाई बैठो, वो कयो, केणूं मोटो, डील ऊं मोटा कि रिश्ता ऊं? श्रीरंग जी कवे, डील ऊं मोटा तो घणा ही है सरदारशहर में, म्हाने तो रिश्ता ऊं मोटा बताओ। तो कवे, भाई, रिश्ता ऊं मोटा तो म्हांका नरसी जी है। और नरसी जी रो नाम सुण्यो ने श्रीरंग जी रा तो चेहरा माथे पसीनो आई गयो। हैं? नरसी जी? बोले, हाँ सा। बोले, वो मोडो कीकर भर दे मायरो? भले ही मायरो मत भरो, पर वाने पत्रिका तो देणी पड़ी, नहीं तो थारा सगा जी। अब सगा जी तो भाई सगा जी होवे, है कि नहीं? वे तो हैंग पहला होवे। और कई नाराज होवे नहीं हो, पर सगो जी ने तो पहले पाणी री पूछणी पड़े। तो महाराज नरसी जी ने लिखो। अब श्रीरंग जी कवे, लिखणी तो पड़ी, दोरी ने होरी, काई करां। और महाराज जियां ही श्रीरंग जी पत्रिका लिखी और अठीने नानी बाई री सासू ने ठा पड़े के नरसी ने पत्रिका जाई और महाराज सासू रे तो बीपी हाई हो जावे। सासू कवे, नरसी वो मोडो अठे आर काई करसी? अरे मायरो वायरो की नहीं भरे, वो तो थाली में तुलसा रा पौधा लगा जी, तुलसा ऊं थाल भर दे। और महाराज सब परिवार वाला बड़ा परेशान हो जावे। इत्ता में नानी बाई री दादस डोकरी, वा लान अधर अधर डंडो टेकती टेकती मिंदर हूँ आवे। वा डोकरी महाराज मुंह में दांत नी, पेट में आंत नी, पण दोरी न होरी दिन पूरा करे हो। अब वा बिचारी डोकरी आवे मिंदर हूँ ने देखे के मारी बीनणी तो घणी दोरी होई। डोकरी कवे, बीनणी, ए बीनणी, थारे काई बात है, तू क्यों चक्करिया काटे, तू क्यों इन्ने बिन्ने घूमे? तू बता तो सही, थारे काई चिंता है, तू क्यों नहीं बोले? नानी बाई री सासू कवे, बोला बोला बैठो, एक दिन मारो माथो चाटो। ए बीनणी, मैं तो दोरी क्यों होऊं यूं ही पूछूं, तू चिंता काई की करे, काई बात है? अरे तू इण कदी रसोई में जावे, कदी चौक में आवे, कदी ऊपर जावे, कदी बाहर जावे, मने चिंता घणी होवे। ए बाई, तू बोली, थाने काई बात री चिंता है? नानी बाई री सासू कवे, बोला बोला बैठा रहो, घणो मारो माथो खराब मत करो। ए बाई, मैं काई थारो माथो खराब करूं? तो बोले क्यों नहीं, थारे काई चिंता है, मारो जी नहीं लागे। अब तो सासू के लारे ही पड़ गया। सासू कवे, सुणनो ही है तो सुणो। वो नरसी मोडो अठे आई, आंधळा ने लाई, तुम्बा तुम्बी लाई, करताला झींझा बजाई। डोकरी के नरसी आई, बोले हाँ, काई करसी? बोले काई करसी, अठे बैठो बैठो करताल बजाई और काई नहीं करे। मायरो वायरो भी कने काई नहीं है। वो डोकरी के, ए बाई, इतनी सी बात में तू तो घणी दोरी होई। अरे तू किण बात री चिंता करे? सासू कवे, इतनी सी बात? अरे वो नरसी आई। बोले तो काई पाड़ लेन आई? अरे आपारे मायरे में एड़ो एड़ी पत्रिका लिखो बाई, पत्रिका में इत्तो मायरो लिखो, इत्तो मायरो लिखो के नरसी तो काई नरसी री सात पीढ़ी ना भर सके। हाँ, और मायरे री पत्रिका में नीचे मोटी लाइन लिख दियो कि अगर इत्तो मायरो नरसी होवे तो आईजो, नहीं तो थारा झींझा बठे ही बजाईजो। डोकरी कवे न सासू तो पगां लागे, ओ माँ सा न्याल कर दिया। थे तो माने न्याल कर दिया ओ, मैं तो घणी दोरी होई। डोकरी के थे गेली मारे कने बैठो ही नहीं, बैठो तो थारे पढ़्योड़ा ने फेल कर दूं मैं, एड़ी होशियार हूँ। अब आ पत्रिका लिखेला कुण? तो महाराज डोकरी हाको पाड़े, अरे नारायणा, ओ नारायणा। डोकरी के वो नारायणो कठे गयो? काम री टेम वो नारायणो कदी नी दिखे। अब महाराज वो नारायणो धीरे धीरे, हाँ दादी। डोकरी के अठीनो इतनी देर हाको पाड़ूं, नारायणा, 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 हुणे नी। दादी, तने ठा है के आधो बुढ़ापो थारे अर लारलो मारे? हाँ? क्यों हाका करे? अरे हाका काई करां, नरसी ने पत्रिका लिखणी है। हाँ? अरे नारायणा, तू घणो मोड़ो करन आयो। दादी कवे, नारायणा, कठे लगाई इतनी देर? अरे दादी, आई गयो, हमें तो बता। बोले, जा, जाने कागज और कलम लेन आ। नारायणो कहे, दादी, बुढ़ापे में काई थारे पढ़ण री मन में आई है? डोकरी के नारायणो, पढ़ण री नहीं, मैं मारो काम करूं। हाँ दादी, बताओ, काई बात है, काई बात री चिंता करो? नारायणा कवे और दादी कवे के नारायणा, नरसी मेहता ने पत्रिका लिखणी है, कागज थोड़ो मोटो लेन आ। नारायणो के दादी मोटो नहीं, मैं तो पूरो ही लेन आई गयो। हमें दादी कांई कांई मायरो लिखणो है? बोले, मायरो तो बहुत ही घणो लिखणो है। हमें डोकरी नारायण रे कने बैठे ने कवे, लिख नारायणा। नारायणो के हाँ दादी बताओ कांई कांई लिखूं? और मायरो लिखावे भाई। हाँ। अरे सास नणद और दोराणी जेठाणी सब मिल बैठी आयगी। सास नणद और देराणी जेठाणी सब मिल बैठी आयगी। दांत कलम कागज मंगवायो, लेखक लियो बुलाय राम जी। दांत कलम कागज मंगवायो, लेखक लियो बुलाय रे। 25 मण लिखो रे सुपारी, 25 मण रूली जी। 25 मण लिखो सुपारी, 25 मण रूली जी। 25 मण लिखो रे कलेवो और मेवा की बोर राम जी। 25 मण लिखो कलेवो और मेवा की बोरी हरी। ताली बजा के मायरा लिखा जा रहा है। जय हो। राधे। जय हो डोकरी। डोकरी के नारायणा, कागज कलम तो आई गयो? बोले, हाँ दादी, आई गयो। हमें मायरे में थाने लिखाणो कांई है? बोले, लिखाणो, सबसूं पहले लिखो, 25 मण लिखो सुपारी, 25 मण रोली जी। 25 मण लिखो सुपारी, 25 मण रोली जी। 25 मण लिखो रे कलेवो और मेवा की बोर राम जी। 25 मण लिखो कलेवो और मेवा की बोरी हरी। राधे। वाह वाह, मायरा लिखा जा रहा है। हे हरि। राधे राधे। डोकरी कवे के नारायणा, हेणूं पहले तो 25 मण सुपारी। हैं? दादी, कांई म्हारा सुणने में थोड़ी कमी रहगी, कांई लिखूं? अरे नारायणा, 25 मण सुपारी। नारायणो कहे, दादी, 25 मण सुपारी कदे थाका बाप दादा भी देखी? इतनी सुपारी आई तो करेली कांई? म्हारे पे सरदारसरा रा पंडित जी तो दो सुपारी में पूरा ब्याह करा दे। 25 मण सुपारी, अठे कांई किराणे री दुकान खोलणी है? नारायणो कवे ने डोकरी के नारायणो बोले घणो, काम नहीं करे। दादी, हाँ, 25 मण सुपारी लिख दई। हमें? बोले, हमें लिखो 25 मण रोली। नारायणो के दादी, कांई अठे साधवां री लाइन लगाणी है? 25.25 मण रोळी। अरे कित्ती बोरियां होई, करेली कांई? नारायणा, इत्ती रोळी आवे ही नी। और अगर आ जाई तो अब की बार दिवाळी आवे तो मैं शहर घर रे आगे रंग नी कराऊं, बीं रोळी से ही पोत देऊं सर। ओ दादी, दिमाग ही तो पढ़ाई में लगा लेती तो आज कित्ती नौकरी करती, डॉक्टर जी री घरआळी हो जाती। हाँ, कित्ती नौकरी करती। नारायणा बोले घणो। हाँ दादी, 25.25 मण रोळी लिख दी हमें। नारायणा, हमें तो हाथ में बांधण वाळी जो मोळी होवे, बीने आपां रे मारवाड़ी भाषा में केवे कलावो। तो डोकरी के नारायणा, हमें लिखो 25.25 मण कलावो। नारायणो के कलेवो, ओ तो हो जाई। इन तो मैं पार लगा द्यां। अरे नारायणा, थारे तो एक दिन भूख ही लाग्योड़ी रहे। कलेवो नहीं, कलावो बांधण वाळो। ओए दादी, इत्ते कलावो कांई सरदासर बांधणो है? बोले, नहीं, इत्तो कलावो आवे ही नी, और अगर आ जाई तो मैं सैण कथा में पधारेड़ा भक्तां रे मोळी बांध। वाह दादी, कांई 25.25 मण कलावो ही ठीक। हमें दादी कांई लिखणो है? तो डोकरी ने कवे नारायणा, 1000 थान में मोदरा लिख दो, साल दुसाला कापड़ा। 1000 थान में मोदी लिख दो, साल दुसाला कापड़ा। ठट्ठा करे नरसी रा ब्याही, बख्तावर छे बापड़ा। ओ ठट्ठा करे नरसी रा ब्याही, बख्तावर छे बापड़ा। राधे। अरे मीठी मीठी ताली बजा के। जय हो नारायण। डोकरी के नारायणा, 25.25 मण सुपारी लिख दी। बोले, हाँ दादी। 25.25 मण रोळी लिख दी। बोले, हाँ दादी। 25.25 मण कलेवो। बोले, हाँ दादी, कलावो, कलावो। बोले, हाँ। हमें, बोले, हमें लिखो 1000 थान, 1000 थान महंगी चूंदड़िया। नारायणो के, हे दादी, कदे थारे खानदान में आई गी? डोकरी के नारायणा, आई नी पर हमें आई, तू लिख तो सही। हाँ दादी, 1000 थान में मोदी महंगी चूंदड़िया लिख दी। हमें लिखो 25.25 मण काजळ। नारायणो के, हे दादी, कांई सारे गांव का को मुंडो काळो करणो है? इत्ता काजळ रो कांई करेली? अरे, और चीजां तो मंगाई सब ठीक है, पण काजळ रो कांई करी? नारायणा, तू लिख दे, आई तो ठीक, नहीं आई तो ठीक। हाँ दादी, लिख दो। हमें, बोले, हमें पीपळ रे पेड़ माथे जित्ता पत्ता होवे नी, उत्ता जरिया आंधा थान। नारायणो के दादी, कांई लिस्ट बनान पहले ही बैठी। हाँ नारायणा, लिख दे। और लिख दिया। दादी, तू हगळा रो लिखाई तो म्हारो नंबर कद आई? डोकरी के नारायणा, आ तो साची है। तू थारे ताई कांई मंगावे, तू थारो भी लिख दे। नारायणो के दादी, म्हारे तो पहरण वास्ते जूतियां ही नी है। हाँ? तो दादी, मैं तो म्हारी जूतियां ही लिख दूं। डोकरी के हाँ नारायणा लिख दे। और नारायणो लिख दी आपरी जूतियां। हमें दादी काई लिखाऊं? डोकरी कवे, 80,000 तो मोहरा लिख दो, करोड़ रुपया रोकड़ी। 80,000 तो मोहरा लिख दो, करोड़ रुपया रोकड़ा। कागज में दोय भाटा लिख दो, यूं उठ बोली डोकरी। ओ कागज में दो भाटा लिख दो, यूं उठ बोली डोकरी। हे हरि। हमें डोकरी के नारायणा, हमें लिख दे 80,000 मोहरा सोना री। नारायणो के दादी, लिखता लिखता मारो तो हाथ दुखे लागो। और थारी तो लेण ही लेण, लेण ही लेण लगान रखी, जाणे अभी तू गोदाम भरा रख। हाँ दादी, 80,000 मोहरा लिख दिया। हमें बोले करोड़ रुपया रोकड़। हाँ दादी, लिख दिया। और नारायणा सुण, मारे ताई। डोकरी आपरे ताई काई लिखावे? नारायणा, मारे तो घणो की नहीं चाहिए हो, मारे ताई तो दो भाटा ही लिख दे। जियां ही भाटा रो नाम सुण्यो ने नारायण जी तो झट पड़्या। नारायणो कवे, डोकरी, भाटा? अरे भाटा री तो हमारे गांव में कोई कमी नहीं है, काई करेली? बोले, नारायणा, एड़ा बेड़ा भाटा नहीं, एक सोना रो, एक चांदी रो। ओ दादी, काई करेली? बोले, आगे सियाळो आवे, सियाळे में एक भाटे माथे बैठूंला और एक भाटे माथे मारा पग धोऊंला। नारायणो के, वाह दादी, हमें तो मायरो थारो पूरो हुई गयो। बोले, हाँ, आ पत्रिका झेलो और थारे मायरेदार ने देओ। अरे भगत वत्सल प्रभु सारे सब काज जी। भगत वत्सल प्रभु सारी सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज राम जी। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज। सीता राम जी ने लाज, राधे श्याम जी ने लाज। जय।